कसम खा हे, जब तक के आँखी नइ उघारबे महाराज, महूँ जाबे नइ करँव। पहिली बेटी माई मन ल सिखो के भेजे, देख बेटी, मरे म निकलबे, फेर जियत भाग के झन आबे। हमर लाज ल राख लेबे बेटी। पहिली बेटी माई मन ल सिखोय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बिदा होय ततकी जुवार गा। हाँ, महतारी मन भेंट लागे रोय। त सबले बेटी बिदा होथे, सबले जादा कोन रोथे वो? मौसी ह, मौसी ही रोही कहीं आय। माँ, वो फॉर्मेलिटी हे, भोरहा मत रबे। अच्छा, वो मौर सोंपी ततकी जुवार कहे, मैं का करँव बेटी? देखो गा, 108 गाड़ी बलाव गा, दाँत ओंठ ल चाबत हे। अब एके कली दुल्ही दूल्हा निकलही नी, तहन उही दई टूंग टांग उठ जाथे। ए रमेसरी, रोटी पीठा सकलो नइ खा, त ओला रोटी के दुख हे, बेटी के दुख हे कथे। बेटी बिदा होथे, सबले जादा रोथे पिता। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भले ओकर आंसू दुनिया नइ देखे, लेकिन बेटी बिदा में पिता के हृदय 36 टुकड़ा हो जाथे। बाप के दुलौरिन बेटी अउ महतारी के दुलौरा बेटा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब तो तुमन ददा कसम खाथो, कहीं विवाद होगे माता मन, हमू बाप के बेटी हन। लुटरू पुटरू बेटी समझे, अइसे कहाथे। हमन झगरा होथन त दई कसम खाथन, माँ कसम रे का समझथस? कइसे? हमन दई कसम वाला, तुमन ददा कसम वाला। बाप के दुलौरिन बेटी अउ महतारी के दुलौरा बेटा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बेटी बिदा करथे बेटी ल ना, तब समझाय पहिली के मन। हाँ। बेटी, मरे निकलबे फेर जियत भाग के मत आबे। हमर लाज ल राख लेबे बेटी। अइसे कहिके सिखोय, वो बात ल गठिया के धर रहय माता मन। हव। आजो काल सिखोथे, लेकिन आजकाल के सिखई अलग होगे। पहिली के सिखोय ते अलग, अउ अभी के सिखोय अलग। अच्छा बिदा करही माता मन ततकी जुवार कही। हाँ। देख रे, तोर सास कहीं कहीं फोन लगाबे आधा रात के। हमन तोर ददा सन आबो कथे। त वो ते बिगाड़त हे, ते बनात हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पहिली बात अब के बात में अब्बड़ अंतर हे। हाँ। अउ जब ले फोन आहे तब ले तो जादा तलाक होत हे। टेंशन। कई ठन बात रहिस ते ह बिना फोन के दब जा। अब फोन में उघर जात, गड़बड़ होत। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, कई झन के तो जीवन ह मैसेज के सेती बिगड़त हे। तमाशा हे। हे नहीं, अइसे अइसे करत हे, पर्सनल मोबाइल सबके, ये कहाँ कहाँ लागे तो कहा, जीवन ल बिगाड़े बर सबके देखना हो। दीदी, ओइच में हे, त एती कहाँ समझ आही? ये मोबाइल बंद करो तो वो कैमरा लगे हे ते विश्व भर, वो सबके मोबाइल में डाला जी। चपक, गोबर चोटी नहीं तो तोला कहाथों। मोबाइल बंद करो दाई हो। आओ, अब सबो कर मोबाइल हे, बिना मोबाइल के तो आदमी जिए नहीं अब, हे नहीं? वो सेप्टिक में जाही तो हम मोबाइल धर के जाथे। कोन जनी वो गाना गाथे तभे जाथे, तइसे लागथे। अरे, एको कनी तोर दिमाग ल फिरी रहा। त वो सेप्टिक जाही तो हम मोबाइल अइसे, तागा। पहिली गाना चले, ठंडे ठंडे पानी से नहाना चाहिए, काहे हो नहाना? अब कोन जनी सेप्टिक बर का गाना बने हे दादा? रंग रंग के गाना, एक ठन तो का अभी कांदा वाला गाना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बड़ा विचित्र हे दुनिया, कहाँ चल दिही, एकर कोई ठिकाना नहीं, हे नहीं? सब मर्यादा खत्म होथे ना, कहाँ का गोठियाना हे, ओकरो नॉलेज नहीं हे। हाँ, भड़ंग ले गोठियाथे, वो बिगड़े बने, हमला कोई मतलब नहीं, हे ना? तो कथा श्रवण करत हो, त मर्यादा पुरुषोत्तम के कथा हे। कथा काबर बने हे? कलयुग ल सुधारे बर। कलयुग तरन उपाय न कोई, अउ राम भजन रामायण दोई। ये मानवता के सीख दे बर हे, अउ हम सीख ले बर जरूर बइठे हन, लेकिन अंते चीज में ध्यान हे, तब कथा समझ आही। का कथा की, अब कोन जानी बहिनी, शंकर जी किहिस हे। अब पहिली डोकरी मन कथा ल सुने, लाइन निरायन कहीं नहीं, अइसने बोले पहिली कथा वाला मन, चिमनी अंजोर, अउ सुन डारे नहीं, ते नींदे कोड़े जाए, तिहाँ जाग कथा बताए। हाँ? आज हमर जीवन में काम आथे, वो बताए तुम। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। तो जगह के महत्व हे, ये अइसे जगह बइठ, हे नी? अब अइसे बानी सुन, त तोर जीवन के उद्धार हो जाए। कम से कम एक कनी बर तो त्यागो ये दुनिया के प्रपंच ला, ये सब भटकाए कोई आदमी नहीं। पति अउ पत्नी में प्रेम नहीं होथे आजकल, बाप अउ बेटा में बात नहीं होय, हाँ, महतारी बेटी में बात नहीं होय, पति पत्नी में बात नहीं होय, पूरा दुनिया छोड़ दी, लेकिन पति अउ पत्नी अलग नहीं हो सके। लेकिन वो मोबाइल के आए ले अलग हो गे ओमन। रसोई कमरा में खाना बना, पति देवता कमरा में, अउ चुरही तहन व्हाट्सएप करही हो, खाना खाओगे क्या जी? अभी नहीं खाऊंगी, मैं खाऊंगी, कहते तुम खा ले। हे हे नी? हाँ, खाना खा लो ना, मैं सोऊंगी, सो जाना। सब व्हाट्सएप में होगे, त प्रेम से ते बोलबे नहीं, त पति अउ पत्नी में प्रेम होही कइसे? दुरावपन आथे नहीं। हाँ, बेटा ल कहाथे, हाँ, पढ़त हस रे? हाँ, ये सब गड़बड़ होथे। आज हमन दुराम जात हन, भले बातचीत होथे, रोज बात करबे तेमे प्रेम ह कम होथे। पहिली बेटी माई मन तीजा बर जाए नहीं, त महतारी रो डारे गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब्बड़ दिन में देखेंव बेटी आया, मैहर के प्रेम अब्बड़। अब ये तो ते लिखरी तिकरी बर फोन लगात हस, वो दई मरही तो टूरी नहीं रोय। काली तो गोठियाए में दई संग। प्रेम कहाँ बनथे? अब तो आंसू नहीं निकले, आदमी मरथे ते। अब पहिली एक झन मर जाए गांव में नहीं, त गांव सुन्ना हो जाए जी। हाँ, सबके हृदय दुख जाए, बने रहिस गा, मर गे गा। अब अभी ते रोज मौत के खबर सुन ले, काबर? वो काल ला हमन जेब में धरे हन। फोन आ जाथे ददा के नहीं, त टूरा कथे, "वो दे गा, तोर काल आगे," कथे। हमन सरल समझ गे हन काल। काकरो फोन आथे, त वो बेटा कहाथे, "वो दे गा, तोर काल आगे," कही। त आजकल बड़ा दुराव हो जाथे, प्रेम नहीं हे, पति अउ पत्नी में प्रेम नहीं हे, बाप अउ बेटा में प्रेम नहीं हे, महतारी अउ बेटी में प्रेम नहीं हे, सास अउ बहू में प्रेम नहीं हे, त गृहस्थी कहाँ आगे बढ़ही? ये दुराव करत हे। हाँ, ये विज्ञान जरूर बनिस, उपयोग बर बने हे, लेकिन हमन ओला दुरुपयोग करत हन। अतका चीज, हाँ, आसक्त हो गेन कि हमर परिवार पूरा बिखरत जात हे। यही कारण हे कि आदमी का आदमी प्रेम नहीं। ददा मरत हे त मरन दे, हमला अपन आप से मतलब हे। हे नी? पछतावत रहिबे डोकरा बबा, सुते सुते खटिया। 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 वो खटिया में सुते सुते ददा ह रोवत हे, कहाँ कहाँ, हे नी? तोर असन बेटा ल जनम देंव रे, मोर सेवा नहीं करत हस ते ह। पछतावत रहिबे डोकरा बबा, ते सुते सुते खटिया मा। बेटा कहे, ददा कब मरही? मरना खोजत हे टूरा आजकल। ये ददा कब मर जातिस जी? हलाकान कर दे जी। संगी संवरिया म बइठ के वो उसने गोठियात हे, अपन ददा के मरना कामना करत हे वो। त वो पुत्र हे, पुत्र हो तो राम जैसे 14 बरस वन में बिताए हे, छोटे बड़े के कदर करिस तब मर्यादा पुरुषोत्तम कहाए हे। एक पुत्र हे श्रवण कुमार, सुंदर नाम धराए हे, दई ददा ल खांध में बइठार के वो चारों धाम घुमाए हे। एक पुत्र हे बालक ध्रुव, बाल योगी कहाए हे, परम परमात्मा के पूजन करके अवांचल पद ला पाए हे। एक पुत्र हे भक्त प्रहलाद, राम नाम गुण गाए हे, ऋषि मुनि के हित के खातिर अपन ददा ल घलो बिसराए हे। कइसे? त पुत्र हो तो राम जैसे। हाँ, दशरथ कहि दिस तोला 14 बरस बनवास जाना हे। कथे, हव पिताश्री, बनवास चल दिस बिचारा। आजकल के बेटा जही, उते बर बिहाव करके लाने हे ते कहि दे, वो कोठा डहर रहू रे तुमन, 11 कलारी, वो मीटिंग सकेल दे। देख ना गा, नावा नेवा नी आए हे, तेला वहाँ कोठा डहर भेजत हे। सोच भाई, हमर बांटा राख दे भाई, कथे। राम सम तो पूरा अयोध्या रहिस हे, लेकिन नहीं, पिता कहि दिस ते आज्ञा ल मोला पूरा करना हे। अब आज्ञा ल मानिस तब तो आज ओकर इतिहास में नाम अमर होहे। श्रवण कुमार चारों धाम अपन दई ददा ला कांवर में बइठार के घुमा दिस। कइसे? हाँ, हमन कहीं डोंगरगढ़ नहीं ले सकन, हॉस्पिटल नहीं लेगे। चल ना बेटा, रात दिन खांसत हस रे, एको सूजी रात भर में मर जाबे वो। साइकिल पंचर हे, बिहनिया लेगहूं कहि। अउ ओकर बाई ल कहां दे, चल ना जी, वहां से आएंगे। हाँ, चल बइठ, रिंग टूटे त कहीं टूटे, देखे जाए। दई मर जाए त मर जाए, फरमाइश, हे नी, फरमाइश पूरा हो जाए। आजकल बाई आथे तहन दई ल भुला जाथे आदमी। बाई आगे त दई ल भुला गे। हाँ। दई ददा चाहा बर तरसथे, बेटा बहू मन खोली म खुसर के खपुर रोटी झड़कथे। ओतकी जुवार रोथे महतारी, बेटा, बुढ़त काल के सहारा होही केहेंव रे, मोला चाहा बर तरसा डारथस, हे नी? अउ जे दई ददा के सेवा नहीं करे, ते चिकमिकी बांध के डोंगरगढ़ जात हे। चलो बुलावा आया है, माँ तनहा उड़न खटोला म झपाबे मरबे जाऊ। कइसे? 9 महीना ल तोर कोख में राखिस, अपन प्राण ल सौंप के तोला पैदा करिस। करिस, अपन नी खा खवाइस पियाइस, पढ़ा बुढ़ा दिस, जायदाद के मालिक बना दिस, बर बिहाव कर दिस। तेकर तो नी हो सके, त 9 दिन बर आहे तेकर होबे कइसे? वो डोंगरगढ़िन कथे, "गेट आउट रे, उधर जा," कही। ते मोरे अंश हे बेटा, अउ पैदा करे हे तेकर सेवा नी कर सके, त मैं 9 दिन बर आहे हंव डोंगरी म, तेकर मोर का करबे, जा उधर जा। पथरा के देवता हाले नहीं डोले वो, हाले नहीं डोले। पथरा के देवता। अइसे, अइसे, ई कन्नी। भगवान बर देख कनी बने टांगो, ददा मन घलो के मन हिच गही। हाथ ऊपर जोरदार, सब ला ताली बजाना। हाले नहीं डोले भैया, हाले नहीं डोले। हाले नहीं डोले भैया, हाले नहीं डोले। सुंदर। सबले बड़े देवी माता हे, जे जनम दे हे ते जन्मदात्री माता। कइसे? मम्मी वो मुड़ी ल डोलाव, सुकुर तुम हो जाथस। अइसे आजकल मम्मी कथे, हे नी? हाँ, वो जनम दे हे ते माता सबले बड़े देवी, सबले बड़े देवता पिता। कइसे? हाँ, एकर ले बड़े अउ देवी देवता नहीं। अब एकर आशीर्वाद मिल गे, त हम समझ जम्मो देवी देवता आशीर्वाद तोला दिही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बेटी ल विदा करथे माता मन, त संस्कार ल देख विदा करथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ते भले जनम देस, लेकिन जीवन ओला दूसरा जगह बिताना हे, गृहस्थी बिताना हे, परिवार चलाना हे। अइसे संस्कार दो, त तोर नाम ल रोशन करे भई, अंधियार में तोला झन बोरे। गलत चीज कभी नहीं सिखोना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वाह। चुपे नहीं रहा। अब गोठियाथस। चुप रहो, हल्ला नहीं करो बेटा, भाई। अब गोठियाहू तो पाछू जाओ, जाओ, वहां कर। उधर तेरी पास खेलहू उधर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर, पार्वती मैया ल बड़ा दुख हो गे, हे भगवान, अतका बड़ भोलेनाथ कथे, अवघड़ दानी कथे, लेकिन मोला शादी करके लानिस, न घर, न कुरिया, कहीं नहीं दई। एती देखी ते भत्ता, एती देखी ते चटर्रा। हाँ, न सास, न ससुर, न ननद, डेढ़ डेढ़ सास, हवे त का बघवा, बइला, सांप। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बड़ा दुख हो गे पार्वती मैया ला, कतक दिन में आंखी उघारही? 1 दिन, 2 दिन, 3 दिन थोरे, 10 साल बीत गे गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। रोज शिव जी पूजा करे ल जा, कब ते आंखी उघारबे महाराज? अउ जे दिन उघारबे, उही दिन मैं पूछहूं, अब बिना पूछे मैं नहीं जांव, कहिके पार्वती मैया पूजा पाठ के सामान धरे हे, मुंह ढांके हे अइसे। ये माता मन के मर्यादा, एकरे सेती आप मन ल देवी कथे, देवी, हमन ल नहीं कहे, देवा में बा कहे। छोकरा मन ल कथे, माता मन ल कथे देवी। गली में जात हस, मुंह ढांक, पानी जात हस, मुंह ढांक, भात साग परोसत हस, मुंह ढांक, तीजा जात हस, ते मुंह ढांक। ये दे, त आजकल कहाँ पाबे? नावा नेवन्नी आथे ते ढांके रथे, गड़प ले बिजली खंभा म झपा जाए। अतका नावा नेवन्नी। आठे दिन होही तहन वहू टकरा। आठे दिन होही तहन अतका, एका कनी टंगात हे भई। 15 दिन होही तहन अतका, एक झन लोग लइका होही तहन कोई मतलब नहीं। नी बने ददा, जियत मरत ले तोपना हे ला। मर्यादा नाम नारी। महाभारत में द्रौपदी शैलेंद्री कही गई। दसों इंद्री जीत के राखे हे, तेकर नाम शैलेंद्री। मुड़ कान ढांके हे, तेकर नाम शैलेंद्री। मर्यादा में, तेकर नाम शैलेंद्री। आजकल कहाँ शैलेंद्री? गांव गांव लेदरी लेदरी। तुमन ल नी कहंव दाई हो, नी आहे तेला कहा। अतकीच आदमी थोरे गाऊ हे, कई झन आच नहीं। अच्छा नहीं आ, कुड़ेरा वाला आहे ते ह। मैं नी जांव बहिनी, खाथों तहां सुतथों रे। आओ, वो सुतेच बर जनम धरे दुखही। एको कनी त आ जा कथा में, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये मुंह ढांके हे अउ पूजा पाठ के सामान धरे माता पार्वती अइसने थारी में। कहूं मन मंदिर वाला जाथो, थारी धर के जाथो नी। अच्छा नहीं, मंदिर के रे। कतक जोरदार भगवान हाथ ला बनाए। छट्ठी जाथे, कहूं मन दार चाउर धर के जाथे। अच्छा न रे, छट्ठी में जाव कही। जोरदार भगवान बनाए, हाथ ला बनाई ते बनाई, हाथ बिन कब्जा कपाट, ये दे। लब ले मुंदाथे, बट ले उघर जाथे, ये दे। ऑटोमेटिक, ईच में नींद हे दाई ददा। अब ईच अइसे मुंदाथे त नींद पर। तूने को जन अइसे बटेर के सुत हो अइसे। नहीं त आज गाड़ी लगा देबे ले तो कहा कइसे नींद परबे कर। 10 साल ले नींद नहीं परे पार्वती मैया।